जा एको दिन मिली आवत नहीं खुनु कोई जी कुआ गिरल बा। तू आइबो कि ना बताव। ई नहीं कु देखत नु जड़ा पले में कैसे ठंडा कर देता। साले के दिन भर नि काम धन होई नहीं के काम करू हमर घर फाटल बा। बा पाए गोरवा ओ सारा हमर पीछे पड़ो रहता। काजी का कहता नी बाप के ऐसन कहल जाला। ए कैसन कहिबो का सारा फुसुर फुसुर बतियावता। ए हमर बाप और सोचा था कि हम ओकर लइको रणवे होते। कोना से फुसुर फुसुर बतियावत रहता रे देखत दिन भर लागो रहता रे। ए का हला करे अपन हम मेरा अनुसन बतियावता। घर बना कोबो तू। ए का कपार पे चिल्लाता तू अभी लइका रहता ना बतियावत रह। तनिको तोरा बाप के सामने शर्म नहीं लागत। कोना लगी तू बतियावत रे कबेले रे। का हो का चिल्लातो हमर बियाह ना करबा। ए बियाह तो तोर करबे करम रे। हमार तो बियाह करबे करबा। करम लइका फइका होइबे करी। हां होई। एगो घर हमर के देबो। हां देम। ओ घरा में तू रहबा कि हम हां तू ही रहबे। तो पहिले ही तैयारी करके रखत तनी। भगवान बाप के गान फटल बा काम करत करो। ए टमाटर केने बड़ा हो। ए टमाटर केने बड़ा हो। तहर लइका का नहीं के कइले। अपना लइका के घर से बाहरी जल्दी निकालो। से बुरा कोई ना होए गांव में। अरे क्या चिल्ला होता है का हो का चिल्ला बहुत तड़ा अभी चिल्लाता रहो। ए त काहे त चिल्ला तड़ा हो। ए का डोम लेखा चिल्लाता हो सर यार। ई कौन बोलता बीच में हो। ई साला हमारे को नालायक बेटा। ए ना ना एक बड़े निहन चिचिलाई न जा कुकुर निहन ना। ए काहे त चिल्ला तड़ा हो। हम लइका हमर लइका के का नहीं के कइले। नहीं कोइले त बताओ का नहीं कोइले। तू बतावा कि तार लइका का नहीं कइले। हमार लइका कोइले बरही तो हम तोर दर पे जइती तो ही हमार दर पे तो का हमर भाई नहीं कइले बताओ सो। तार भाई हमर बेटा के का नहीं कइले बताओ तू ही न बताइबे हम का बताई। का नहीं के कइले रे। हम का जानते का कइले बा। जब कुछ कोइले ही नहीं खे त काहे घरते में दुआर बाइल बरसन बताओ सो कि हमर बेटा का कोइले तोरे बेटा के। जब कुछ कोइले ही नहीं के त काहे में तोरे बाइल बरसन रे। का रे कुछ कइले ही नहीं के त हमर बाबू का चिल्लाता हो सर बा। बेटा कुछ जब हमार भाई तेरा बेटा कुछ कइले नहीं के तू का हमर दांत कुकुर लेके चिल्लाता रे।